अखिना जी मावे रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़िया से। पीसे में भंगिया बतेला कलाई नासा में रहेला तू चूर हो। भर सावन माना जाना बाबुआ के पापा हबे मलाई नहीं पूरा हो पूरा हो पूरा हो। हाँ पीसे में भंगिया बतेला कलाई नासा में रहेला तू चूर हो। भर सावन माना जाना बाबुआ के पापा हबे मलाई नहा पूरा हो। देखना चल लेके आइल बकबरिया बिया नशा भइल भोरे भोला भइल भगतन के सोर। जल्दी दुआर दिही खोल ए भोला भइल भगतन के सोर। जल्दी दुआर दिही खोल ए भोला भइल भगतन के सोर। भोला बात तनी मानी आखिए टूटा ही पलानी आदिल सबके सरनिया हम दुख में है पानी। भोला बात तनी मानी आखिए टूटा ही पलानी दिल सबके सरनिया हम दुख में है पानी। हरदम चिंता में तोहरा रहनी सुआमी देख न भैली कमजोर ए भोला भैल भगतन के सोर। जल्दी दुआर दिही खोल ए भोला भैल भगतन के सोर। जल्दी दुआर दिही खोल ए भोला भैल भगतन के सोर। सुनी ना ये स्वामी जी करे खातिर दर्शनमा लाइन लागल बा दुआरबा उमें से अइले दुआरी लेके काबर में जलवा करे खातिर दर्शनमा लाइन लागल बा दुआरबा सुनिल अइले दुआरी लेके काबर में जलवा। हल छोर ए भोला भइल भगतन के सोर। जल्दी दुआर दिही खोल ए भोला भइल भगतन के सोर। जल्दी दुआर दिही खोल ए भोला भइल भगतन के सोर। ए भोला जी छोड़ दी ना।